संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सब मन स्वस्थ मस्त संगवारी, तो स्वागत है आपके मोर नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हम मीशो से पार्सल, तो मैं आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, अनबॉक्सिंग करत हूँ। तो ये पार्सल ला मैं बुआ बर मंगाए संगवारी हो, बुआ बर, मोर बड़े बुआ बर। तो वो ह हाथ वाली मिक्सी बोलिस हे, हाथ में मसाला पीसे के जरूरत संगवारी हो, तो ओकर बर मंगाए। तो ये देख सकत हो संगवारी, ये हरे चॉपर, स्टील बॉडी वाला, आप मन देख सकत हो, ये हरे मस्त, इतना मस्त दिखत हे। देखो, ऐसे लगथे संगवारी हो, एमा सब्जी डालबे तो ऐसे करके घुमाबे तो मस्त भी चॉप होथे। तो ये पहला नंबर के और दो ठो आए संगवारी हो ऑफर में बॉडी। ये देखो मस्त ये मस्त करके, और ये वाला ब्लेड संगवारी, एला ऐसे फंसा के हमन ला ऐसे लगाना है। ये देख सकत हो, लगी पहन के तरीका है। और ये एकर साथ में दे हे छिलनी, आलू छिलनी, देखो मस्त से। बहुत मन है तो विचार था, ओकर बर मस्त संगवारी हो, ये मसाला भी मसाला आसानी से चॉप कर दिए। सलाद वलाद काटना है, प्याज, टमाटर, मिर्ची, ये अच्छा से चॉप कर संगवारी हो। तो कैसे लगी कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। एला बुआ मंगा रहिस हे, तो मैं पार्सल मीशो से ऑर्डर करे रहे संगवारी हो, तीन हा। तो ये तीनों के कॉम्बिनेशन कैसे लगी कमेंट करके बताओ, और इसका रेट लगी कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। दोपहर, अब एती बर देख सकत हो, बाबू दिखत हे आप मन ला, ये दे बाबू हे, वो देखत हे, ओदे खात हवे, का करत हे तेला, ये दे बैठे बैठे अंधेला हे संगवारी हो, देखत हे, कैसे देखत हे बाबू हा। रूम म हन हमन, तो चलो संगवारी हो, मेघा अउ माँ बाबू खाना खात खात दिखावत हे, टीवी देखत देखत खात हे, तो बने रहो वीडियो में। ये दे, अरे खात हे खाना, ये दे मेघा हा, ये दे माँ हा, अउ एती टीवी चलत हे, बाबू मस्ती करत हे। का साग हे मेघा? संगवारी हो, स्कूल ले आते ही ये ह चालू हो जाथे खाना खाए बर, टीवी देखे चालू हो जाथे संगवारी हो, खाना भी नहीं खाए, होमवर्क भी नहीं करे धरे। तो मैं बोले पहले खाना खा, ओकर बाद तेहा टीवी देखबे या होमवर्क करबे। तो ये खात खात टीवी देखत हे, ओकर बाद ये होमवर्क करवाहा संगवारी हो एला मैं ह। तो मानत नहीं हे, पहले टीवी देख लूँ तब मैं खाहूँ कहत हे। देखत देखत खाहूँ कहिके। देखो संगवारी टीवी चलत हे, बाबू भी मस्ती करत हे, तेला मैं संगवारी हो ये तो। काकर बेटू, काकर पर्स हे? मेघा के, दीदी के। ए दे दीदी, तोर पार्सल टोड़त हे दे बाबू हा। मैं बताऊँ, अइसने खेलत रहिथे संगवारी हो मस्त। ए दे बाबू। एकर तबियत ठीक नहीं संगवारी। देखा बाबू, तोर मतलब कैसे लागत हे? कैसे लागत हे? कैसे लागत बता न पहली? हाँ, सर्दी लागत हे। अरे हो, सर्दी खांसी हे। डॉक्टर यहाँ गे रहिस हे, ले गे रहिस हे एकर मामा हा। ये दे, तो सकल ह। बाबू, कहाँ जात हस? घूमू? गंदा छी। तोर चप्पल ला पहिन ना बेटा, तोर जूता ला, ओदे गिर गए ना। आ तोर चप्पल ला पहिन रे। तोला पहिन, तोला। छी। रे। का करत हे बेटा, उठ। बाबू, चल उठ। जा मौसी ल बुला के आबे। मौसी ल बुला के आबे जा। ए बाबू के छेका सीढ़िया में मत जाए कहिके। यूं फेंक देथे संगवारी हो। ए दे संगवारी हो, छोटी ह अभी कपड़ा पहिनिस हे, स्कूल जाइस त तैयार होगे। अब खाही खाना, ओकर बाद होमवर्क करही। देखो बाबू खेलावत हे। होगे तोरो, होगे। मौसी कहाँ हे जल्दी? त छोटे ना बता के आबे, चल तो। जय भगवान। कहाँ हे बेटा, जय भगवान? अउ कोन चिरिस बेटा जय भगवान ला? ते चीरेस ना? जय कर दे, ले जय कर तो। जय। अब एती पढ़बे, आ एती, एमा पढ़बे, एमा। एमा पढ़बे, ए फॉर एप्पल पढ़बे। आथे ना पढ़े बर? Apple. B for ball. Apple. Apple. ए वाला, हाँ। B for ball. Ball, ball. C for cat. Ball, ball, ball. D for dog. Dog, dog, dog. E for elephant. तो संगवारी हो, ये मन करत हे होमवर्क, अउ एदी बाबू भी करत हे होमवर्क। देखा, एदे मेघा अउ छोटी ह करत होमवर्क। हो गे मेघा? देखो संगवारी हो, एदे चलत हे एकर होमवर्क। अउ ए तरफ हे छोटी हा, अउ एदे बाबू भी। मोला देखथे तहन मस्ती करत हे संगवारी हो। तो एदे एक ठो भरे वाला कॉपी ला एला दे हे मन हा, एदे। अउ पेन भी पकड़े हे, देखा कैसे लिखत हे। एदे पेन ला दिखावत हे अपन। अब एती बर बीचे पानी चालू हो गे संगवारी हो, पानी बने छिड़े धले हे एदे। अब एती बाबू के कपड़ा सुखावत हे, निकाल लेथन। एदे।